एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में पूनम डोगरा। जम्मू कश्मीर सरकारै केंद्र शासत प्रदेश च घट्टोघट्ट उजरत तैऽ करने लेई इक सलाहकार बोर्ड दा गठन कीता ऐ। प्रशासनिक कौंसल ने हमदर्दी दी बिनाह पर प्रभावत व्यक्ति गी नौकरी देने सरबंधी बाह्-आबादकारी सहायता स्कीम 2022 गी अपनाइयै लागू करने दी मंजूरी देई दित्ती ऐ। एह्दे लेई योग्यता दी बिनाह उप्पर पारदर्शी ढंगै सिर आनलाइन दरखास्त देने गितै इक पोर्टल त्यार कीता गेआ ऐ। भारत च कोरोना कोला बचाऽ आह्ले टीके लाने आह्ले अभियान तैह्त लाए गेदे टीकें दी गिनतरी 210 करोड़ दा आंकड़ा पार करी चुकी ऐ ते मैह्कमा जंगलात रियासी च जंगली इलाकें च फलदार बूह्टे दे आदर्श बाग त्यार करग। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। जम्मू कश्मीर सरकारै 1948 आह्ले घट्टोघट्ट उजरत सरबंधी कनून तैह्त केंद्र शासित प्रदेश च घट्टोघट्ट उजरत तैऽ करने लेई इक सलाहकार बोर्ड दा गठन कीता ऐ। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे बोर्ड दा गठन इस कनून दी सैक्शन 9 तैह्त कीता गेआ ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार हुंदी अध्यक्षता आह्ले इस बोर्ड दे मिंबरें च खजाना मैह्कमे, पीडब्ल्यूडी, श्रम रोजगार ते प्रशासनिक सचिवें ते लेबर कमिशनर हुंदे अलावा कम्म मालकें दे प्रतिनिधि, उद्योग ते बपार मंडल जम्मू ते कश्मीर दे प्रतिनिधि, भारतीय मजदूर संघ, state central labour union Jammu ते कश्मीर, All India Trade Union Congress ते होर दुए संगठन शामल न। सलाहकार बोर्ड गी अपने सुझाऽ ते सफारशां 10 सितंबर 2022 जां ओह्दे शा पैह्लें-पैह्लें जमा करोआनियां होङन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च श्रीनगर च लग्गी दी प्रशासनिक काउंसल दी बैठका च अज्ज जम्मू कश्मीर बाह्-आबादकारी सहायता स्कीम 2022 गी अपनाइयै लागू करने दी मंजूरी देई दित्ती गेई। इस फैसले दा मकसद पिछले किश ब'रें दे तजुर्बें दी बिनाह पर कुसै मलाजम दी मौत होई जाने दी सूरतै च ओह्दे परिवार गी दित्ते जाने आह्ली सहायता आह्ली प्रक्रिया च बरोबरी, जवाबदेही ते समावेशन गी बढ़ावा देना ऐ। नमीं स्कीम च आम प्रशासनिक मैह्कमे च इक केंद्रीकृत सरिस्ते तैह्त आनलाइन दरखास्त हासल करने दी बवस्था बी रक्खी गेई ऐ। इस नमीं स्कीम तैह्त ओह् सरकारी मलाजम जेह्दी नौकरी दौरान मौत होई जंदी ऐ जां कुसै आतंकवाद सरबंधी कार्रवाई च जां जम्मू कश्मीर च गै अंतर्राश्ट्री बन्ने जां नियंत्रण रेखा पर दुश्मन दी कुसै कार्रवाई च ओह् मारेआ जंदा ऐ ते ओह् आतंकवाद कन्नै जुड़ी दी कुसै गतिविधि च शामल नेईं ऐ जां अमान्य पैंशन पर रिटायर होए दा ऐ ते ओह्दे परिवार कश रोजी रुट्टी जां ओह्दे गुजारे लेई कोई जरिया नेईं होंदा, तां ओह्दे आश्रित परिवार दे इक जी गी हमदर्दी दी बिनाह उप्पर नौकरी जां माली सहायता देने दी बवस्था रक्खी गेई ऐ। नेशनल कांफ्रेंस दे प्रमुख डाक्टर फारूक अब्दुल्ला होरें अज्ज आखेआ ऐ जे जिनें लीडरें अज्ज उंदी गुपकार आह्ली कोठी च सब्भनें पार्टियें दी बैठका च शिरकत कीती, ओह् सब्भै जम्मू कश्मीर थमां बाह्र दे लोकें गी इत्थें वोट पाने दा अधिकार देने बारै कीती गेदी चुनां आयोग दी हालिया घोशणा दा विरोध करदे न। डाक्टर फारूक अब्दुल्ला होरें आखेआ जे एह् फैसला उनेंगी कदें मंजूर नेईं ऐ ते एह्दे खलाफ ओह् अदालत च जाङन। बैठका दे मगरा मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई उनें आखेआ जे जम्मू कश्मीर दी अपनी पंछान पर सिद्धा-सिद्धा हमला ऐ, कीजे एह्दे नै जम्मू कश्मीर च इत्थूं दे डोगरे, कश्मीरी, सिख ते होर दुए समुदाय दे लोकें दी पंछान गुआचै करदी ऐ। अज्जै दी बैठका च जिनें पार्टियें हिस्सा लैता, उंदे च नेशनल कांफ्रेंस, कांग्रेस, पीडीपी, अवामी नेशनल कांफ्रेंस, शिवसेना, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, जनता दल यूनाइटेड ते अकाली दल शामिल न। उआं जम्मू कश्मीर अपनी पार्टी ने इस बैठका गी बेमतलब दी कार्रवाई करार दिंदे होई एह्दे शा छिंडा गै रक्खेआ। जम्मू कश्मीर बीजेपी दे प्रधान रविंदर रैना होरें अज्ज आखेआ ऐ जे कांग्रेस, नेशनल कांफ्रेंस ते पीडीपी दे लीडरें आसेआ जम्मू कश्मीर च कीता जा'रदा झूठा प्रोपेगेंडा इक बड्डी साजश दा हिस्सा ऐ। जम्मू च पार्टी सदर दफ्तर च पार्टी दे बड्डे लीडरें दी बैठक दे बाद रैना होरें आखेआ जे इनें पार्टियें दा मकसद जम्मू कश्मीर च गड़बड़ी आह्ला म्हौल बनाई रक्खना ऐ। बीजेपी दे संगठन महासचिव अशोक कौल होरें आखेआ जे मतदाता सूचियें दी नजरसानी कन्नै इत्थूं दी आबादी दे तवाज़न च कोई बदलाव नेईं होग ते नां गै इयां करने दी कोई मंशा जां मकसद ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी सरपरस्ती च पिछले 3 ब'रें दौरान जम्मू कश्मीर च विकास बाद्दे दे कम्में दी रफ्तार च त्रै गुणा कोला मता बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ ते बपार, अर्थव्यवस्था, शिक्षा, संस्कृति ते खेड्डें दे क्षेत्र च केंद्र शासित प्रदेश ने केई नमें पड़ांऽ पार कीते न। इस दौरान कोई 60,000 कोला मते विकास प्रोजेक्टें गी तोड़ चाढ़ेआ गेआ ऐ। आकाशवाणी जम्मू दे क्षेत्रीय समाचार एकांश पासेआ डोगरी ते गोजरी समाचारें लेई कैजुअल अनुवादक ते समाचार वाचकें, संपादकें ते तकनीकी सहायकें दे पैनल लेई दरखास्तां मंगियां गेदियां न। एह्दे लेई उम्र दी हद्द 21 कोला लेइयै 50 ब'रे रक्खी गेई ऐ। डोगरी ते गोजरी दे कैजुअल अनुवादक ते समाचार वाचकें लेई घट्टोघट्ट तालीमी काबलियत कुसै बी विशे च ग्रेजुएशन रक्खी गेदी ऐ। एह्दे अलावा सरबंधित भाशा बारै जानकारी, उस भाशा च लिखना, पढ़ना ते अनुवाद करना बी औना लाजमी ऐ। एह्दे कन्नो-कन्नी मेदवार दी आवाज रेडियो च प्रसारण दे काबल होनी लोड़चदी। कैजुअल समाचार संपादक लेई तालीमी काबलियत ग्रेजुएशन दे कन्नो-कन्नी जर्नलिज्म यानी पत्रकारिता च डिप्लोमा जां डिग्री दा होना बी जरूरी ऐ। एह्दे अलावा मेदवार कश प्रिंट जां इलैक्ट्रानिक मीडिया च संपादक दे तौरा पर कम्म करने दा घट्टोघट्ट 5 ब'रें दा तजुर्बा बी होना लोड़चदा। कैजुअल तकनीकी सहायक यानी टैक्नीकल असिस्टेंट लेई मेदवार ग्रेजुएट होना लोड़चदा ते एह्दे कन्नो-कन्नी कंप्यूटर ते साउंड रिकार्डिंग ते एडिटिंग दा बी जानकार होना लोड़चदा। एह्दे लेई दरखास्तां 25 अगस्त 2022 कोला पैह्लें-पैह्लें इस पते पर भेजियां जाई सकदियां न: The Head of News, Regional News Unit, All India Radio, Panjtirthi, Jammu, pin code 180001। दरखास्त दे कन्नै तालीमी काबलियत ते तजुर्बे सरबंधी दस्तावेज ते फीस दा बैंक ड्राफ्ट बी लाना जरूरी ऐ। जनरल कैटेगरी दे मेदवारें लेई एह् फीस 355 रपेऽ, जिसलै के एससी, एसटी ते ओबीसी मेदवारें लेई फीस 265 रपेऽ रक्खी गेई ऐ। एह्दे च 18 फीसद दे स्हाबै जीएसटी बी लाया गेदा ऐ। मेदवार जेकर चाह्न तां फीस आकाशवाणी जम्मू दे भारतीय स्टेट बैंक दे खाता नंबर 10582387126 च ऑनलाइन बी जमा कराई सकदे न, जेह्दा आईएफएससी कोड ऐ SBIN0000657। मती जानकारी इस नंबरै पर हासल कीती जाई सकदी ऐ। नंबर ऐ 0191 254 6658। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। देश च चला'रदे राश्ट्रव्यापी कोविड टीकाकरण मुहिम तैह्त अजें तगर 210 करोड़ शा मते कोविड रोधी टीके लाई दित्ते जाई चुके दे न। कल 30 लक्ख शा मते टीके लाए गे हे। सेह्त मंत्रालय नै जानकारी दित्ती ऐ जे 102 करोड़ 20 लक्ख शा मते लोकें गी कोविड दी पैह्ली खुराक ते 93 करोड़ 98 लक्ख शा मते लोकें गी कोविड दी दूई खुराक दित्ती जाई चुकी दी ऐ ते 13 करोड़ 79 लक्ख शा मते लोकें गी एहतियाती टीके लाई दित्ते गेदे न। जंगलात सुरक्षा बल रियासी दे सहायक निदेशक जोगित बख्शी होरें आखेआ जे मैह्कमा जंगलात फलदार बूह्टे दे आदर्श बाग त्यार करने दी कोशश करा करदा ऐ। एह् बाग मैह्कमा जंगलात दे इलाके च लाए जाङन। मैह्कमा रियासी दे जंगलात आह्ले इलाकें च फलदार बागी बूह्टे लाना जारी रक्खग। मैह्कमा बक्खरे तौरा पर अम्ब, आमला, खरोट, संतरा ते गब्बूगोशे दे बूह्टे बी लाग। इस बारै आकाशवाणी गी जानकारी दिंदे होई जंगलात सुरक्षा बल दे सहायक निदेशक होरें आखेआ। हर साल हमारी ये कोशिश रहती है कि जब ये बारिश का मौसम आता है, मानसून आता है, तो इसमें ज़्यादा से ज़्यादा पेड़ लगाए जाएं, ताकि उसको ज़्यादा से ज़्यादा ग्रीन कवर को बढ़ाया भी जाए। और दूसरा कारण यह है कि जो हम फ्रूट प्लांट की तरफ हमारा जो रुझान बढ़ रहा है, यहाँ पे हमने ये फॉरेस्ट प्रोटेक्शन फोर्स का यूनिट है, इसके अंदर भी हमने लगाए हैं। हमें ये मंकी मेनेस की भी प्रॉब्लम है, क्योंकि जो मंकीज हैं वो सिटी के अंदर आ रहे हैं, रोड पे निकल रहे हैं, क्योंकि जंगल में इनको खाने को कुछ मिलता नहीं है। तो that's why हमारा ये कोशिश रही है कि हम ये फ्रूट प्लांट लगाएं और हमने यूनिट के अंदर भी 100-150 के करीब हमने लगाए हैं ये। प्रधानमंत्री हुंदे आसेआ करसानें गी ई-सरिस्ते राहें उंदी शनाखत आह्ली केवाईसी कराने दी जानकारी गी ताजा तरीन करने दे कम्मा गी 31 अगस्त तगर मुकम्मल करने ते पीएम किसान सम्मान निधि दी 12मीं किश्त दा लाह् ठुआने दी गल्ल उप्पर जोर पाने मगरा पुंछ जिले च बी कृषि विभाग आसेआ जिला प्रशासन दी सांझ भ्याली कन्नै ई-केवाईसी गी ताजा तरीन करने दे कम्मै बारै जानकारी देने लेई सेरी ख्वाजा इलाके च इक कैंप लोआया गेआ। पीएम किसान दे नोडल जिला अफसर अब्दुल सत्तर होरें दस्सेआ जे अज्ज तगर ई-केवाईसी दा 70 फीसदी लक्ष्य हासल करी लैता गेदा ऐ ते 31 अगस्त तगर इस लक्ष्य गी 100 फीसदी तगर हासल करने लेई कम्म कीता जा करदा ऐ। सांबा जिले दी इक छात्रा दी पंजाब च मौत दी घटना दे विरोध च अज्ज प्रदर्शनकारियें जम्मू पठानकोट जरनैली शिड़क गी बंद करी दित्ता। साढ़े जम्मू संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे सांबा जिले दे छुंब ब्लाक दे मड़कोली ग्रां दी बसनीक वैशाली जंदे शनिवारें गौरमेंट डिग्री कालेज सांबा शा बापस नेईं परतोई ते ऐतवार गी ओह्दी लाश रहस्यमयी परिस्थितियें च लुधियाना शा बरामद होई। शनिवार संझा बेल्लै गै वैशाली दे परिवार आह्लें ओह्दी गुआचने दी रिपोर्ट मुकामी पुलस थाने च कराई दित्ती ही। इस मामले च अज्ज मृतक दे परिवार आह्लें सनें ओह्दी कालेज दियें स्हेलियें ते ग्रां दे लोकें जम्मू पठानकोट जरनैली शिड़क उप्पर ओह्दी लाश गी लेइयै विरोध प्रदर्शन कीता ते इस मामले दी स्हेई तरीके कन्नै पूरी जांच दी मंग कीती। पुलस दे वरिष्ठ अधिकारियें ते सिविल प्रशासन दे अफसरें प्रदर्शनकारियें गी यकीन दोआया जे केस दी पूरी जांच निरपक्ख तरीके कन्नै कीती जाग। बटोट च आजादी का अमृत महोत्सव मुहिम ते संगठित पौंच ते संचार कार्यक्रम तैह्त केंद्री संचार ब्यूरो, रीजनल आफिस जम्मू, जम्मू कश्मीर ते लद्दाख सूचना ते प्रसारण मंत्रालय, जीओआई आसेआ द'ऊं रोजा फोटो नुमाइश दा सरिस्ता कीता गेआ। कार्यक्रम दा उद्घाटन government model higher secondary school आसेआ बटोट दे तसीलदार विजय कुमार शर्मा होरें कीता। इस बारै होर सूचना दिंदे होई फील्ड पब्लिसिटी आफिसर खुर्शीद यूसुफ होरें दस्सेआ। इस एग्जीबिशन का जो मेन मकसद है, वो है कि लोगों को हम अवेयर करेंगे रिगार्डिंग आज़ादी का अमृत महोत्सव और जिन फ्रीडम फाइटर्स ने सैक्रिफाइस किया हमें, उसके बारे में हम लोगों तक जानकारी प्रोवाइड करेंगे। नुक्कड़ नाटक हुआ और कुछ कल्चरल सॉन्ग्स भी हुए, जो थीम बेस्ड कल्चरल प्रोग्राम्स थे। इसके साथ साथ हमने ओपन क्विज किया है। उधमपुर दी जिला न्यायपालिका आसेआ जेल दे कैदियें लेई अर्जियें उप्पर सुनवाई, कैदियें दे अधिकार ते जमानत दे प्रावधान विशे उप्पर इक जागृति प्रोग्राम दा सरिस्ता कीता गेआ। इस मौके उप्पर कैदियें आसेआ पुच्छे गेदे सोआलें दे परते बी दित्ते गे ते उ'नेंगी उंदे बुनियादी अधिकारें बारै जानकार बी कीता गेआ। पलौड़ा जम्मू दे बाबा सिद्ध गौरिया मंदरै च 25 अगस्त शा 4 सितंबर तगर 53मां शतचंडी महायज्ञ हवन पूजन संत सम्मेलन दा सरिस्ता कीता जा'रदा ऐ। पत्रकारें गी संबोधित करदे होई महंत कुलदीप सिंह होरें गलाया जे श्रीमद् भगवत कथा दा आयोजन 28 अगस्त शा 4 सितंबर तगर कीता जाग, जदके दूए प्रोग्राम 25 अगस्त थमां शुरू होई जाङन। जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटे च मौसम खुश्क रेहा। साढ़े जम्मू आह्ले संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे मौसम विभाग मुजब जम्मू कश्मीर च अगले 24 घैंटे दौरान कुसै कुसै थाह्र उप्पर हल्की बरखा पौने दे आसार न। ते अखीरै च खास खास खबरें इक बारी परतियै। जम्मू कश्मीर सरकारै केंद्र शासित प्रदेश च घट्टोघट्ट उजरत तैऽ करने लेई इक सलाहकार बोर्ड दा गठन कीता ऐ। प्रशासनिक काउंसल नै हमदर्दी दी बिनाह उप्पर प्रभावित व्यक्ति गी नौकरी देने सरबंधी बाआबादकारी सहायता स्कीम 2022 गी अपनाइयै लागू करने दी मंजूरी देई दित्ती ऐ। भारत च कोरोना कोला बचाऽ आह्ले टीके लाने आह्ले अभियान तैह्त लाए गेदे टीकें दी गिनतरी 210 करोड़ दा आंकड़ा पार करी चुकी ऐ ते मैह्कमा जंगलात रियासी च जंगली इलाके च फलदार बूह्टें दे आदर्श बाग त्यार करोग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।